सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज दिवाली है, दिया से जगमग होयत दुनिया जहान। अपने सभे के दिवाली के ढेर बधाई। सवेरे 6:14 से रात के 3:16 तक कैल जा सका है लक्ष्मी जी और गणेश जी के पूजा। अयोध्या में जरावल गेल रिकॉर्ड 12 लाख दिया। कोवैक्सीन के WHO देलक मान्यता। आखिरकार दुनिया मानल भारत के लोहा। दिवाली से ठीक पहले पेट्रोलियम के दाम में 5 रुपया आउ डीजल के दाम में 10 रुपया के केंद्र सरकार कैलक कटौती। बिहार सरकार राज्यकर्मी सभे के 3% महंगी भत्ता देलक। अब अपन राज्य में पेट्रोल के दाम 6 रुपया 30 पैसा आउ डीजल के दाम 11 रुपया 9 पैसा सस्ता हो जाए। जेपी सेनानी के सम्मान पेंशन में 50% के बढ़ोतरी कैलक है बिहार सरकार। लालू यादव छठ से पहले ही राबड़ी देवी, मीसा भारती और तेजस्वी यादव के साथे दिल्ली लेल उड़ान भर लेलन। निलंबित डीटीओ अजय ठाकुर के बीमा और बैंक खाता से भेटायल 1.5 करोड़ रुपया। गोपालगंज के महमूदपुर गांव में दारू पिए से 19 आदमी के मौत के है खबर। याहू चीन में अपन सेवा जल्दी बंद करत। सऊदी अरब के उत्तरी पश्चिमी हिस्सा में 2000 बच्छर पुरान राज्य के अवशेष भेटायल है। अमेरिका में 5 से 11 बच्छर तक के लइकन के कोरोना टीका लगावे के मंजूरी भेटा गेलक। बांग्लादेश में दिवाली और काली पूजा से पहले ही मंदिर पर कैल गेल है हमला। कोलंबिया में भूस्खलन होवे से 13 आदमी के मौत हो गए तो आओ कितने आदमी लापता हथन। पंचायत चुनाव के छठा चरण में गया जिला के शेरघाटी, आमस और बांके बाजार में 70% मतदान पड़ल। दिवाली में गया शहर में न कटत बिजली, 40 गो टीम के गठन कैल गेल है। गया के डोभी चेक पोस्ट से नरियर के नीचे 21,000 विदेशी दारू के बोतल पुलिस बरामद कैल। गंगा महल तुतवाड़ी में शहीद सभे के देल गेल दिया जरा के श्रद्धांजलि। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में भारत अफगानिस्तान के हरा के जीतल अपन पहला मैच। 210 रन के भारत विशाल स्कोर खड़ा कैल, जकरा में रोहित राहुल कैलन रिकॉर्ड शतकीय साझेदारी। दूसरा दने न्यूजीलैंड स्कॉटलैंड के 16 रन से हरा दिलक। राहुल द्रविड़ भारतीय टीम के मुख्य कोच नियुक्त कर देवल गेलन। विश्व मुक्केबाजी चैंपियन में भारत के युवा मुक्केबाज आकाश के फाइनल में मुकाबला मखदूम से होए। मुश्ताक अली ट्रॉफी आज से। मुश्ताक अली ट्रॉफी में ऑल राउंडर पर विशेष रूप से ध्यान दिल जाए। जहां तक मौसम के सवाल है, दिन पर दिन ठंड बढ़ रहा है, ठंड से बचथिन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। जो उम्र 18 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चले चले अपने सभी के एक बेर फिर से दिवाली के ढेर सारा बधाई के साथ राम राम।